कुआर जो वॻो लाइ ही पाए छॾ। साईं ही तव्हां छा पिया चओ? छा साईं? साईं छा चओ? तो छा सम्झो त तूं मुंहिंजे दिलि खे वणी वई हुईं? ऐं पंहिंजी मोहबत करे तोखे हिते वठी आयो आहियां। न सुहिणी न, तुंहिंजे पीउ, तुंहिंजा भाइर ऐं तुंहिंजी फुफी इन्हनि असांजे सॼे ख़ानदान खे बर्बादु करे छॾियो। हाणे हिते तूं अज़ाब वारी ज़िंदगी गुज़ारींदी ओसी ताईं जेसीं ताईं तुंहिंजी माउ ऐं तुंहिंजे पीउ खे अहसासु न थिए। ओसी ताईं तोखे माफ़ी न मिलंदी। अॼु खां पोइ तूं हिन घर जी नौकराणी आई। अॼु खां पोइ हिन घर जो समूरो कमु तुंहिंजे हवाले। ऐं हा, जेकॾहिं तो हिन घर में मालिकाणी बणजण जी कोशिशि कई न त मूंखां वधीक केरु बि ज़ालिम कोन हूंदो। मुंहिंजो नालो रावल आहे। रावल सां वेर, दुश्मन लाइ कहर। दिल दिल दोखो अख अख मेरी, हर माण्हू वटि हेरा फेरी। दिल दिल दोखो अख अख मेरी, हर माण्हू वटि हेरा फेरी। पहलियल आहे राति अंधेरी, जाथे काथे पंहिंजा बेरी। पंहिंजा बेरी, पंहिंजा बेरी। जग जो चरखो अजब चले थो, सचु हाराए कूड़ खटे थो। पैसो सभ जो बाबो आहे, जो ॾाढो सो गाबो आहे। हिते अमीरी ऐश करे थी, गुरबत घुटिजी ज़हर पिए थी। दिल दुखन में लुछंदी आहे, ईंदी मूंखे खे आहे तेरी। पहलियल आहे राति अंधेरी, जाथे काथे पंहिंजा बेरी। पंहिंजा बेरी, पंहिंजा बेरी। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।